उज़बिल्ल नशीतानी मिसबिल रमानीम डियर फ्रेंड्स असल आऊँ एडवोकेट निमतुल्ला सोलंगी हाजिर थे खिदमत में एक नए लेक्चर से दोस्तों असक्शन पढ़ वा सीआरपीसी के हवा से असो सेक्शन है सेक्शन सिक्स्टी सब का पैर सेक्शन सिक्स्टी दिए टाइटल वी तो सिक्स्टी जो टाइटल है पर्सन अरेस्टेड टू बी टेकिन बिफोर मजिसट्रेट आर इंचार्ज ऑफ पुलिस स्टेशन दोस्तों दोसो जै शख्स के मुलिम के, के अगर को पुलिस ऑफिसर बगैर वारंट के अरेस्ट करे थो त उन जे लाइ ॿ कंडीशन्स ॿुधायूं विया आहिनि त उन्हनि जे लाइ उन छा करिणो आहे अगरि जेकॾहिं कंहिं मुलज़िम खे जेकॾहिं पुलिस ऑफिसर जेकॾहिं बग़ैर वारंट जेकॾहिं गिरफ़्तार थो करे त उनजे लाइ लाज़मी आहे त हू सभ खां पहिरियां उन शख़्स खे उन मुलज़िम खे माजिस्ट्रेट जेको उन जे हद जो जेको इलाइके जो जेको माजिस्ट्रेट आहे उन जे साम्हूं उनखे पेश कंदो बग़ैर कंहिं देरि जे अच्छा अगरि माजिस्ट्रेट जे साम्हूं जेकॾहिं पेश कंहिं सबबु जे करे नथो करे सघे त उन जे लाइ जेका ॿी कंडीशन जेका लॉ जे अंदरु ॿुधाई वई आहे जेकॾहिं हू नथो माजिस्ट्रेट जे साम्हूं पेश करे सघे त उन जे लाइ ॿी जेको ॿियो पेश करणो आहे ऑफ पुलिस स्टेशन यानि माजिस्ट्रेट जे साम्हूं पेश नथो करे सघे त पोइ उन पुलिस ऑफिसर जे लाइ इहो लाज़मी आहे त उन शख़्स खे उन जेको इंचार्ज आहे उन थाणे जो उन पुलिस स्टेशन जो यानि एस एच ओ इंचार्ज हूंदो एस एच ओ स्टेशन हाउस ऑफिसर उन जे उन पेश करणु लाज़मी आहे त दोस्तो इहो हुयो सेक्शन सिक्सटी उमेदु आहे तव्हांखे ज़रूरु सम्झ में आयो हूंदो मज़ीद सेक्शन से लाइ यूट्यूब चैनल खे लाइक कयो सब्सक्राइब कयो थैंक यू वेरी मच